GDA सिंध के सदर सैयद सदरुद्दीन शाह राष्ट्रीय इलेक्शन मुहिम के सिलसिले में सूबो देरो में खिताब किया। GDA जी इलेक्शन वर्क दौरान हुन GDA जी कैंप ऑफिस में जलसे के खिताब किया। जलसे में मौसम अली खान अब्बासी, एडवोकेट खालिद अहमद शेख, सैयद सरकार शाह लक्यारी, सैयद वकार अली शाह, माशूक भट्टी, लेडीज़ विंग जी सदर शबाना नाज शेख समेत केतरनि अॻवाननि शिरकत कई। और मौके ते शेर सिंध NA 204 जो उम्मीदवार सरदार मुज़म अली खान अब्बासी, PS 3 जो उम्मीदवार एडवोकेट खालिद हुसैन शेख ऐं ॿियनि मुख़्तसिर खिताब कयो। NA 204 जो उम्मीदवार खिताब कंदे चयो त PP वारा शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जा वारिस सॾाईंदड़ मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे खून सां इंसाफ़ न करे सघिया, उहे अव्हां सां कहिड़ो इंसाफ़ कंदा। जलसे के PS 3 जो उम्मीदवार एडवोकेट खालिद अहमद शेख, सैयद सरकार हुसैन शाह, कोड़ल खान शेख ऐं ॿियनि खिताब कयो। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां भी पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार के कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था, त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।